इब मन्ने न्यू बता दे, कितना के करेगा तू? हैं, इस ढूंढ का क्यूकर नाश करेगा? इब तो भतेरा कर दिया, इब तो किते डट ज्या। और तू, मैं के नाश करण लाग रह्या सूं? अच्छे दाम सारे बस घस रहे, ब्याह तय कर दिए, और के करूं मैं? ब्याह कर दिए? तेरा जी जाणै है जिसे ब्याह कर दिए। डट ज्या, ये दोनों बाण बाण ल्या कर ना, हो लेण दे सोनू का ब्याह। जब बेरा पट्टैगा, जब तीसरे गाम की आवेगी, अर आड़े इसी तीसी तेरी करेंगे, मेरी कोई कोन्या करे। बेरा है, रहण दे। तेरा ताली जुबान बड़ी बंद रख, अर जो तेरे भीतर जहर भरया सै ना, सारी जाणू सूं मैं। फिर चोचन बड़ी राख लिया कर। मेरा तो मुंह बंद कर देगा, और किस किस का मुंह बंद कर देगा, किस किस ने डांट देगा? मेरी चोच तो हो जाएगी बंद, पर न्यू देख लिए तेरी आगत किस तरियां खराब होणी है, समझ गया? ये जितने आफड़े मारे है ना, ये आफड़े ठीक नहीं है। मैं तन्ने इब भी समझा रही हूँ, तू इब भी समझ जा, मतना लत्यां तै बाहर जा। समझ रह्या हूँ मैं, ठीक सूं, जो करण लाग रह्या हूँ ना, ठीक करण लाग रह्या हूँ। और साबत काम ने बेरा के सूं के नहीं। आगत ही करण लाग रह्या है तू, किसे की मान के चाले। अरे मेरी सुथरी रांड दियो लात से, तू करवाओगी ढूंढ का? मैं करवाऊंगी। और कौन, जी बंदा होगा उन्हें करवाण। शुरू तै ए लाग रह्या। ससुराल मत डाले, जाण दे, जाण दे। धरती ने बेचे सै, कदे किल्यां ने बेचे सै, कदे घर ने बेचे सै यो, हैं? के करके छोड़ेगा? थमने तो आराम से टूक मिल रहे सै ना। ये टूक मिलने का ए, क्या रख रहे? दांत भी मेरे ऊपर पीसे सै, अपनी गलती ना गलती नहीं मान रह्या, मेरे ऊपर सांग काढ़ा है। अरे मेरी सुसरी रांडो, थमे ताक नाश करवाओ ढूंढ का, ना जाओ सुसरी डाल बस है ढूंढ। अच्छा। अच्छा। जब तक इतना आगा पाछा मर रहा था, हैं? क्यां तै करा था ब्याह? हम नाश करां तै। अरे क्यों छोरे गाड़ दिए? मैं न्यू कहूँ चुप हो जा ना, जेलवा दे रहा मेरी सासू का, आर पार कर दूंगा। अरे मेरा तो कर देगा आर पार, मन्ने बेरा है, मेरा तो कर देगा। लुगाई का तो भोको ही मार दे। जब जाणा जब बराबर आले का लटक कर लेगा, उस दिन बेरा पट्टैगा तेरी बराबर। आओ ना मेरे स्यामी। आओ ना, न्यू थूक पे लोया तो किम्मे ना हुआ। आदमी वो है दब्या करे जिसमें कमी हो, थारा में कमी कोन्या। बोल्या उछळ्या भी वो ए करे, अक जिसमें कमी हो ना। शुद्ध आदमी, शरीफ आदमी कदे ना इतना दंगाला है, जितना तू दंगाला है। तन्ने बेरा भी है, अक मैं गलत कर रहा हूँ। के गलत कर दिया मैंने, न्यू तो बता दे, मैं ससुराल यार तन्ने गलत क्यों कर दिया? बारे सब आता ने। मेरी गेला ना दिमागबाजी ना करया कर, बैठा तो आंगली उंगली ना करया कर। 70 बार बता रखी सै, इस चोच ने भीतर रख ले, बहुआ इसे ढूंढ ले, बस लेने दे आराम से। मेरी वजह तै कोन्या उजड़ा यो, उजड़ेगा ना तो यो तेरी करतूतां तै उजड़ेगा। तू एक काम कर, बोलो तो उठ ले, ना बात के मेरा उजड़ेंगे कि ना उजड़े, तू जरूर उजड़ देगी। हाँ, हाँ, मैं बैठी सुहाई कद हूँ। ससुराल आगे न रे, चल, खड़िए से। बेकार किते का। मैं तो मान जा ये आवे है, ये करेगा। ठीक है। चली जा। हाँ, चली जाएंगी जब। मैं कुण सा आड़े रह के राजी हूँ, मैं तो तेरा ऊँ भी रह के राजी कोनी आई। अरे, मेरे भी देवते खुश हो जाए, चली जा मेरे ससुराल आली रांड, छूटे मेरा भी पेंडा। मेरा ने कौन सी बात घड़ी थी, घाल दी मेरे गल में बाबा जी आली घंटी। सारी न्यू न चाले जिद भी बाजे, न्यू न चाले जिद भी बाजे, बाजे जा सारी डड़क डड़क। न्यू ना कोई आई गेट में राख ली गोदर। देख, किसे भी रिश्ता की शुरुआत होवे ना, तो सारी चीज पहले खोल लेनी चाहिए। बाद में न्यू नहीं हो कि किसे बात का तन्ने बुरा लागे या मन्ने बुरा लागे। और मैं जिंदगी में सब चीज सहन कर सकूँ हूँ, लेकिन मेरा परिवार तै कोई नीचा दिखावे या उनके स्यामी जबान लड़ावे, वा मेरे पे सहन कोनी होगी। इस घर में हम तीन भाई हाँ, हम चाहे किसे ढाल रहां, हंसा, गुस्सा होवां, लड़ाई करां, पर उनके बीच में तन्ने बोलने का कोई हक नहीं है। या चीज़ ध्यान रखिए। ठीक है, पर मैं तो ऐसा कुछ सोच भी कोन रही थी, अर आप इतने बोल गए। बात या नहीं है, बात या है कि मैं सारी चीज़ तन्ने पहले बताण लाग रहा हूँ कि काल ने तेरे पे गलती नहीं होवे। जी, मैं भी न्यू ए चाहूँ हूँ, अक जो भी बात है वे सारी इब्बे खुल जावें, आगे मन्ने किसे झूठ का सामना ना करना पड़े, क्योंकि झूठ है ना फिर मेरे तै ही बर्दाश्त नहीं होवेगा। के बात, किमे और भी बात है के जी? अरे है तो इब्बे बता दो मन्ने। ना ना, कुछ बात कोनी, बस जितनी बताई है ना, वा ए ध्यान रखिए। अच्छा ठीक है, आप टेंशन ना लो। और हाँ, कुछ भी करने तै पहले एक बार मेरे तै पूछ जरूर लिए। जी। के बात, इन ईंटां में रहोगे के पूरे दिन? तो और के करूँ, तो मिस्त्री तो आए कोनी आज। तो आ जाएंगे मिस्त्री भी। इब अगर जो थारा उरे मकान बनाने का प्लान हो तो थम बता दो। मकान किसा, दो कोठड़े घालणे सै, एक तूड़ी का अर एक डांगरां का। मिस्त्री कोनी करके देंदे काम, ले अर छुट्टी मार के खड़े हो जाए। फिर यो इतना सुथरा थोपड़ा क्यों बना रखा है? मिस्त्री तो गए हैं, लुगाई तो कोनी भाजी छोड़ के। या एक कसर रह रही है, तू और भाज जा। मैं तो किते ना भाजदी। थम बताओ, इतनी टेंशन में क्यों बैठे हो? रोज देखूं हूँ, ना तो प्यार तै बात करो, ना घर ना आओ। के बात होगी इसी? टेंशन तो साची है, जिसनै अपणा हिस्सा जांदा दिखदा हो ना, उसका टेंशन हो ही जाया करे। तो हिस्सा कित जा रहा है? सब किमे है तो थारे पे। के है? खामखा उल्टी बात करवा लियो कितनी है। तन्नै एक बात बताऊं, हिस्से तो दो ही होणे हैं इस घर के, अर भाई भी म्हाम दो ही हां, तीसरा तो बीच में खामखा रोड़ा बन के आ रहा है। अच्छा, थारे मन में या सोच कड़े तै बड़ी है? भाई सै वो थारा, अर थम उसके बारे में इसा सोचो हो। सोचना तो हमने चाहिए था ऐसा, लेकिन म्हारे मन में तो या बात ना आंदी। तू अपना दिमाग नै कम चलाओ ना, तो ही ठीक है। तन्नै कोनी बेरा इब बातां का? के नी बेरा, मन्नै सब बेरा है, लेकिन वाही बात है, डरदी किमे कहंदी कोनी। या जुबान लड़ानी मत सीखै, मैं अपने भले खातर कहूँ हूँ। काल नै बालक भी होंगे, वे भी पालने हैं, उनका भविष्य भी देखना है, अपना भविष्य भी देखना है। ऊपर तै कोनी पड़े पीसे, कित तै ल्याओगी जद यो सारा सौदा पड़ जाएगा? बोल इब। तो दूसरे का हक मार के अपना घर चलाओगे के? नू कह्या किसे नै, ये दूसरे का हक मारोगे ना, तो अपना भी छिन जागा। घणी है ना, दूसरे की तरफदारी भरनी बंद कर दे, मेरे गेल्या जिंदगी काटनी है। वा बात तो मन्नै बेरा ही है, थारी गेल्या ले राखे हैं सात फेरे, तो थारे गेल्या ही निभाणे पड़ेंगे। निभाणे पड़ेंगे। तो जो मैं कहूँ ना, वो करदी रह। अच्छा, एक काम कर दो, थोड़े से पैसे दे दो, थारे तीनों भाइयों के कपड़े ले आऊंगी मैं, क्योंकि कपड़े कोनी रह रहे थारे पास, सारे खराब हो गए। मेरी बात सुन, इतना सोचने की जरूरत नहीं है तन्नै। वो मन्नै देखना है किसका के आओगा और के नहीं। और इस घर में अगर कोई भी चीज़ आओगी तो सिर्फ दो ही आओगी, तीन नहीं। या चीज़ दिमाग में तै काढ दिए। ठीक सै बाबा, तन्नै जो करना वो कर, लेकिन मेरी गेल्या प्यार तै बात कर लिया कर। पतिदेव, मैं तेरे आगै हाथ जोड़ के तेरे तै विनती करूँ हूँ। हाँ, तो विनती मैं भी करूँ हूँ, जाके खड़ी होके काम कर ले, और जो कहूँ बस उस पर ध्यान रख। हाँ, काम काम की रहेगी बस मैं तो। नू करिए ईंट ठा और सारे सर फोड़ दे। मेरे बस की बात ना है, आप कर लो। तेरे बस का है किमे? ना, कुछ नहीं। करोड़ा काम तेरे पै नहीं होंदा। मेरे बस का तो किम्मे नहीं। देख, अपना ए घर और अपने घर में चोर। पहले न्यू कहा करते बड्डे बूढ़े, अपना घर आग का बर और दूसरे का घर थूकण का भी डर। हम तो इब पराए घर में रहण लागे, किराए पै आगे, ना किसे नै किमे कहने के, ना सुनने के। के बात होगी माँ? के बात होती? फिर नू क्यां तै बैठी है? बैठे हैं भाई अपने, मारां दिनां के दो चार धक्के फालतू अपने गरड़ ज्यां तै। किसी बात करया कर माँ, सारी उम्र होगी तन्नै। हाँ, तो फिर सारी उम्र होगी, घिसड़न लाग रहे हैं, घिसड़ाएंगे। अपना घर सै कोन्या, किसे नै बोल लिया, वो बावली गादड़ी की तरियां बड़के भरण भाजै है। इब तो तन्नै यो घर अपना कोनी लागदा, थोड़े दिन पाछे तन्नै हम भी अपने कोनी लागां, नू कह दिए थम भी पराए हो, है ना? अरे भाई, ठीक सै, तम क्यों पराए हो? तम तो इस घर के हो, मालिक हो तम तो, सेठ आदमी हो, पराए तो हम सां। माँ, इसी क्यों बात करया कर तू सारी हाण? किसी तू नू बता दे, कदे भी आज लग तन्नै इसा होया है, किसी ने भी तेरे तै कुछ इसी बात कही हो जो तेरे भीतर रहण लागी हो? मैं बैठ्या हूँ बे। हाँ, हाँ, तम मत बैठे हो, जब बदना कहती, जो थारे ती कह दी ना, तो संगवाई नहीं जागी बेटा बात। तो ये ढके ढोल हैं, इन्हें ढके रहण दे, खुल गए ना, तो घणे राज खुल जाएंगे, ठीक है ना? माँ, तेरे मन में क्या चल रहा है, इस चीज़ का तो मन्नै कोनी बेरा, पर हम हैं ना साफे दिल के हाँ और साफे रहांगे। तो मेरे मन में पाप चल रहा है, ठीक है, मेरे दिल का ना बेरा पट्टै बेटा किसे नै। यो तो वो अथाह समुंदर है जिसमें सब किमे समा ज्या और किसे नै कहण जोगी नहीं, ठीक है। माँ, तेरे दिए संस्कारां में पले बढ़े हाँ। तू चाहे ना मार भी देगी, तो भी म्हारै दुख कोनी, और ना म्हारै में कोई फर्क है। और जिस माँ के तीन तीन बेटे हों, और वा माँ नू करे ना, दुख आवै है कि इनमें के एक भी इसा लायक कोनी, जिसकै आगे तू अपने मन की कह सकै। अरे, मन्नै मन की कह रखी है, अपना खाओ कमाओ अर अपणा खाई तै बाहर बाहर बसो। इब तेरा ब्याह कर देंगे, तेरे भी बन्नो आ जाएगी। जय सिया राम। कट्ठे रहो, कट्ठे रह लियो, न्यारे हो तो भाई न्यारे घरां, न्यू कहा करै, न्यारे हो के देश बध रहा है। माँ। अपणा थारा जी करै ना, न्यू कर लियो। न्यारा होण की तो हमने आज ताईं सोची ए कोनी। न्यारी तो हमने कदे थाली में रोटी कोनी खाई थी। अर मैं मानूं हूँ, वो थोड़ा गर्म दिमाग का है, किमे बात ऊंची नीची कह जा है, अर तू उस्से का दुख मानै है। पर तेरे दो बेटे और भी हैं, उस्से का इसा दुख के मानै है? भाई। अर वो भी तेरे तै कोनी कहंदा माँ कदे। ना तो मैं किसे नै आच्छा बताती, ना किसे नै न्याऊ बताती। ठीक है, मेरे खातर सारे ठीक सै। अर फेर वा बात सै कि मैं कह दूंगी तो तेरा बाप बैठ्या, वो मन्नै काची नै खा जाएगा। मैं तो क्यों बोलण की भी कोन्या। ये तो दो दो बहू आ रही हैं। हाँ। सेवा पाणी किसी हो रही है? खूब मौज हो रही है बेटा। मैं तेरे को भगवान जिसी मेरी सेवा पाणी करवाई ना तेरे बाबू नै, इसी सब की हो। किसी बात करै है माँ, आड़ै बैठी जद की, एक बहू तेरे धोरै नहीं लाग रही, हैं? तन्नै ढीली छोड़ दी, आंदे ही ना खैंच के ले, जै इनकी लगाम ढीली रहेगी ना, न्यारी न्यारी भाज जाएंगी। क्यां नै खैंचणी है? इब तेरी माँ के हाड़ गोडे चाल रहे हैं, खैंचा खैंचाई तो जब होगी, जब ये टूट जाएंगे, खाट में हागूंगी, जब बेरा पट्टैगा कुण सी मेरी है, कुण सी ना है। इतना तो बेटा। तन्नै तो माँ सारी बात घुमा फिरा के अपणे ऊपर ल्या के धरनी। अक मेरे टूटेंगे जब देखूंगी, है ना? तो क्यों दुखी करणा है? चलती में दुखी नहीं करया करते किसे नै। ऊपर तै या खाट घाल के इसी बैठगी, बूढ़ी ही बिठा राखी जणै तो फूकण है। के मना बूढ़ी बैठी, मैं तो वा तेरी ताई वा चंद्रो आई थी, वा बैठ के गई है कुहान, फिर मैं भी आड़ै बैठी रही। देख, वा इब न्यू बोलै है ना, कितनी सुथरी लागै है। समझी? अच्छा, ठीक सै, घणी बात ना मारै घणी। अर जिसी तेरे मन में ये उल्टी सीधी बात चालै है ना, ये दिमाग खराब करण तै न्यारा किम्मे कोनी करै। ओ मेरे भाई, जा, मेरे दिमाग में किम्मे इसा कोना चाल रहा, चाल रहा होगा ना, तो सब तै पहले तन्नै बताऊंगी। मन्नै बेरा है, तू बूझे बिना ना मानै। जा कर ले काम, बैठ लेण दिया कर दो घड़ी। अरे कोई सी चाय पाणी प्या दो बूढ़ी नै। खोर सड़न लाग रही है, न्यू भी नहीं। ए भगवान, ले माँ, इब तू छोड़ दे, मैं कर दूंगी। ये तसला ठा ले बेटी, तन्नै करणा होता तो मेरी माया इब तक कर दी है तू। तो कर दूंगी ना माँ, छोह में क्यां तै हो रही है? छोह में ना हो रही, मैं न्यू कहूँ। हाँ। यो काम धाम छोड़ के और अपनी आगत के बारे में सोच ले मेरी बेटी, बैठ जा दो घड़ी। वा तेरी बेबे कित है? भीतर काम लाग रही है। काम लाग रही है ना, तो नौकरानी बनने की जरूरत ना है, मालकणी बन जा, फायदे में रहोगी। कहना के चाहवै है माँ? कहना कुछ ना चाहती, मेरे तो हाथ, पाँ, मुंह बंद कर राखे हैं कुणबा नै, कि मैं बोल भी ना सकती। बोलूंगी तो इनके राज खुल जाएंगे। और जिसका तन्नै बेरा होना चाहिए, बहुत जरूरी है, ना तो सारी जिंदगी ना बांदी बन के काम करेगी, राणी का ओहदा कदे ना मिलै। माँ, के उलझ बुलझ बात करण लाग रही है? जो बात सै ना, वा साफ साफ बता दे। बेटी, बात तो साफ साफ बताऊँ, जो समझेगी तो। जो राज की बात सै ना, मेरे भीतर दफन सै ना, वो आज तेरे आगे खोलूँ हूँ। देख, मेरा है सिर्फ एक बेटा, विक्की, विक्की, और मेरा एक बहू है। ये दो है ना, ये मेरे कोन्या। माँ, इतनी बड़ी बात छुपाई तुमने मेरे तै, थमने शर्म कोनी आई? लोगां की जिंदगी बर्बाद कर दी थमने झूठ बोल बोल के। हमने कोई झूठ ना बोली बेटी, और तेरे आगे तो हमने साची बताई है, हमने के मन नै साची बताई है। मन्नै बेरा है, तुम दोनों बाहण हो, और एक बाहण बाहण के दर्द नै समझ सकै है, और जब ना भी समझेगी तो अपना हक लेण में के जा है। और बेटी, मैं तो इस दिन तै ही चुप थी, हाँ, कदे मेरे बेटे नै कोई दुख ना हो जा, वो मेरे बेटे पर कहर ना बरसा दे। पर इब तो तू मेरे बेटे की बहू है ना, इब उसका दुख तो तेरा दुख, उसका सुख तो तेरा सुख। और तू के कह है, बाहण? अरे तुम तो दो बाहण हो, दो बाहण मिलकर तो गाम नै जीत जा। अरे इब तुम दो कोन्या, मैं भी तो थारी गेल्या हूँ। मन्नै बता दी ना तेरे आगे सारी बात। इब तेरे आदमी तै हक दिवाण का तेरा जिम्मा है। इसा ना हो अक मेरी बेटी बांदी बन कर रह जा और मैं कुछ ना कर पाऊँ। बेबे। हाँ तो। ले, चाय पी ले। हंस, तू किस तरह चाय बना के लेके आई है? ना पी ले, ले पैर और दाब दूं तेरे। के हो रहा है तेरा आज? बेबे, किमे भी कोनी हो रहा। देख, तू ठहरी इस घर की राणी और मैं तेरे आगे गुलाम हूँ। गुलाम नै तो काम करणा पड़ेगा, थोड़ी बार पाछे झाड़ू पोछा भी करणा पड़ेगा अड़ै। तेरा दिमाग दुमाग चाल गया के? किस तरह की बात करण लाग रही है तू? बेबे, मैं तेरा ना बदलता हुआ रूप नहीं देखना चाहती। तू मेरे पे जो काम करवावे ना, भाण समझ के करवाइए। देख, आपां बहुत प्यार ते रहा करते ना, नुए तू अपने धोरे राखिए मन्ने, अपने ते दूर ना करिए। हाथ दिखाइए। बुखार भी कोनी। के बात है, नू बता तू पहले मन्ने। मैं तो तेरे ते नू कहूँ, देख, बस तू ना मन्ने अपनी नौकरानी ना बनाइए। तो नू बता, या चा का कप तेरे मुंह पर मारूंगी बगा के। मन्ने के कह दी तेरे ते? मैं तो कुछ भूंडी बोली भी कोना। तो ये डोंडरे क्यां ते करण लाग रही है? कद सी कही मन्ने तेरे ते तू नौकर बन जा? जो बात मन्ने बेरा पाटी है ना, उस तै ना मेरा दिमाग हिल गया। दिमाग, दिमाग नहीं, मैं कति पागल होगी। और मन्ने लागे थोड़े दिन में ना मैं पागलखाने में भी चली जाऊंगी। ये बताओ कि के बात है? जीजा और सोनू सगे भाई हैं और मैं थारे तै इस घर में न्यारी आगी और सारी जमीन जायदाद जीजा के और प्रदीप के नाम है। हैं? के मैं गलत सुन के आगी के? या भांग भूंग के पकौड़े खा लिए तन्ने? गलत ना सुन के आई, माँ ने बताई है मेरे ते सारी बात, जब बे मैं तेरे धोरे आई हूँ, क्योंकि इस घर में तो तू है मालकिन है, मैं तो सब ते अलग हूँ। ऐसी कोई बात नहीं है, मेरी बात सुन, तू टेंशन ना ले, आपां दोनों है तो बहन ही, और वे भी भाई है, बेशक ताऊ चाचे के हो, काल ना अपने हिस्से में ही आणी है सब किमे। ठीक सै बेबे। पागल सी, बिना ही बात के टेंशन लेके बैठ गई थी। सारे पेडे सुक्कण लगे। थम नू बताओ, यू के धोखा कराया तमने म्हारी गेल्या? के धोखा कर दिया तेरे गेल्या? थमने बताई क्यों कोनी अक यू घर न्यारा न्यारा है? मेरी बात सुन ले, उरा आके रुक्के मारण की जरूरत कोनी। धोखा तो ये मेरे गेल्या हो रहा है। थारी गेल्या के धोखा हो रहा है? जिंदगी तो मेरी भाण की खराब हुई है। फिर मन्ने के नू बेरा था, मन्ने तो या सोची थी अक सोनू का अर मेरा ब्याह होगा, फिर तेरे बाप ने तो वो पसंद आ गया। बात पसंद की कोनी थी, बात थी छोटे बड्डे की। और मेरे बाप ने तो बड्डे छोरे लिए हैं। इब इसमें भी मेरी गलती है के? मन्ने नहीं बेरा किसकी गलती है, लेकिन मेरी बात सुन लो, यो घर जिस तरह पहला चालै था ना, नू ही चालना चाहिए। इस घर में तीन है ना, तो तीनों ही रहेंगे। यो तो दिमाग में तै बहम काढ दे, दो थे और दो रवांगे। बहम क्यों काढ दे? सही तो कहण लाग रही भाभी। के बात है? इब तू मन्ने बताओगा के, के सही है अर के गलत है? जो चीज गलत होगी ना, वा गलत कही जागी। बड्यां की, समझ गया? मेरी बात सुन सोनू, बड्यां की बात मान्या करे हैं, उनके फैसले कोनी ठुकराया करदे। अगर गलत तू सिर्फ मेरे तै बड्डा है, घर ना बड्डा कोनी, समझ गया? बड़ापन तो उन्ने दिखा राख्या था, जब वो उस दिन सब कुछ अपना बेच के ने और तेरे माँ बाप पर नहीं लांदे ने, आज दर दर की ठोकर तू खांदा पांदा। आज तू इतना बड़ा हो गया, उन्ने घर तै काढेगा। मैं किसे ने घर तै कोनी काढदा, मैं सिर्फ मेरा हक लेऊं हूँ और उसने मैं छोड़ूं कोनी। तन्ने हक की जरूरत के है? क्यों? घर का बेटा बनकर रह ले ने। तो और बेटा बन के लेने लाग रहे हो के, और दुश्मन बन के कौन लेवे है? तो उन्होंने भी तो अपना बनकर थारे माँ बाप के ऊपर पीसे लाए होगे। तेरा तो मैं या बाल्टी गेल्या सर खोल दूंगा, दोबारा मुंह में तै आवाज भी काढ दिया तो। हाँ। यो बड़ापन देख लो इसका। ना देवर, इसके समझ में कोनी आवे, इसके समझ में तो बाद में आवेगी, जिब इसने लागेगा बेरा कि अपने अपने होया करे। तेरा मैं धरूंगा ही बे। बात सुन ले भाई। चुप चाली भीतर हो ले। मेरा आगे भाभी का ना चाल जिए, बता दूं हूँ। बर्दाश्त नहीं होगी मेरे। सोनू, और छोटा है। क्या है ना, इब वाए होगी इस घर ने, समझा? एकला बड्डा तू कोनी, बड्डी या भी है। इब जो भाभी ने कही है ना, वो ही होगा इस घर में। आज इनकी इतनी हिम्मत होगी, ये मेरा आगे बोलण लागे। इब लग तो मैं शांत था, फिर ना, इब शांत रहण का कोई फायदा कोनी। इब इन्ने मैं दिखाऊंगा कि मैं चीज के हूँ। एसी लगवा दूं, कूलर में तंग हो रहा होगा। जलील तो देखे थे, फिर तेरे तो नीचे नीचे है। अरे बेशरम है, इतना ही धन चाहिए तो पैरां में पड़्या करे, किमे सोचूं मैं, 100-50 दे दूं तन्ने। फिर ना, तमने तो हराम का खाण की आ रही है। सारा एक कुणबा ऐसा हो गया, जिसने देखा वो ही न्यू सोचा है, मैं हड़प ल्यूं, मैं हड़प ल्यूं। तन्ने तो मेरा वो भाई भी दूर कर दिया मेरे तै, जिसका कदे मेरा आगे बोल भी कोनी पाट्या। भाई, किसी बात कर रहा है प्रदीप तू? चुप। एक तो अपना मुंह तै ना मन्ने भाई मत कहिए। भाई हो के भाई का गला काटण लाग रहा है, बेशरम है। गिरोड़ा। अरे शर्म हो ना इन आँख्यां में, तो आदमी लिकड़ जा किते। फेर ना, ताम तो अव्वल नंबर के बेशरम हो, जिनकी गिनती है ना, टॉप लेवल में हो है। इतना भोळा बण के मत दिखावै, सै कोनी, घुन्ना है घुन्ना। अरे नू बता, जिस टाइम पर तेरा ब्याह होया, उस टाइम पर अगले का मुंह माथा कोनी फोड़ दे रे, अक तेरे पल्ले किमे कोनी। फेर क्यां खातर बोल दे ये बात है? हराम का खाण की आदत जो पड़ रही है, बाप का माल समझ की खा गया उंजर उंजर की, पड़ रहा सांड सा। अरे इब तो मैं मारूंगा ना ठोकर, देखूंगा बहू नै लेके कित जावैगा। देख ले, इब्बे भी आंख्यां में शर्म हो तो, उरै खड़्या है बुत बण्या। ना, ना, जावै क्यां नै, दो चार और सुण ले। आ गया। किमे रह रहा है झूठी बीवी, वो ही बता दे। बेशरम आदमी, शर्म सै तेरे में? मन्नै तेरे तै पहलड़ी रात नै नू कही थी नै, अक कोई झूठ नहीं पाणी चाहिए। अर सब तै बड्डी झूठ तन्नै बोली है। तेरे माँ बाप की तो मजबूरी समझ सकूं मैं, पर तेरी के मजबूरी थी? बता दे नहीं मन्नै। अर बन्नो चाहिए थी, बन्नो बिना तेरा गुजारा कोनी हो था। नू कोनी बेरा तन्नै बन्नो लिया होगा, पर उसके खर्चे भी होया करें। कड़ै लेके जाओगा मन्नै बता, किस मंदिर आगे बैठाओगा? तो मन्नै तो कोई झूठ बोल्या ही कोनी। चुप रह, अपणी जबान तै बोलै मतना बस तू। अर मैं किमे करूँ नै, इसतै पहले नै तू मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जा। आंख्यां आगे तै नहीं, मैं हाथ जोड़ू हूँ, मेरी जिंदगी तै लिकड़ जा। अर जब मैं काढण पै आगी नै, तेरै नू समझ में नहीं आओगी के हो गया। मन्नै साफ सुथरी रह लेण दे, मतना अखबार में छपवावै। लिकड़ जा इब आड़ै तै। बेशरम आदमी, गंदे किते के। चल बेटा, वार हो गया आज तै। विक्की, के बात होगी बेटा? कुछ ना माँ। भाई, किमे तो बात सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? बता दे ना बेटा, अपणी माँ आगे भी ना बतावै। कुछ कोनी माँ, के बात होगी, सही है सब। न्यू तो, सुण, अरे न्यू तो कदे भी ना करया करता। मायूस सा भी हो रहा था, नू आंखां में पाणी सा आ रहा था थोड़ा सा। कह तो नहीं दी है इसते किमे। ए बुआ, किसी बात करै है, नू है किमे दुखदा होगा हाथ पैर। नहीं भाई तै कौन कह के था, सोनू तो अपणा सही सुधा, अर प्रदीप, वो कदे भाई नै थाप्या ही कोनी। दुख दर्द नै तो यो खेवै ही कोनी, किमे न किमे तकलीफ सै छोरे कै, अर दिल तै है, ये सुणी भी तो कोनी है मेरी बात। बोले भी कोन्या, नहीं तो मैं तो आंदे, मैं चीज लेके भी आऊँ ना, फेर भी दोबारा ले जाया करै, चल तन्नै चीज और दुआ के ल्याऊंगा। भाई, के बताऊँ, मेरे तो कुछ समझ में ना आती कि मेरे किमे कांड होगा इस घर में। अर देख लिए, छोटा मोटा कोन्या हुआ है। विक्की, के बात सै? कुछ ना भाई। फेर मैं भी कोनी दिख्या आज। बात तो है किमे न किमे। ना भाई, किमे बात होती तो मैं बता देता। मेरे तै लुकोवै के? भाई कोनी तू, जान है मेरी। किमे लुको पाया आज ताईं, जो आज लुकोण लाग रहा है? ओए, बात बता के है? कुछ कोनी भाई। आंख्यां में तेरे आंसू नहीं डट रहे, अर नू कह कुछ कोनी। थोड़ी तबीयत सी खराब हो रही थी, सिर पाटा था, इस मारे आंसू आ गए बस। सिर दुखा था तो घर नै जावा, नूनन कित जा है? वो दवाई लेकर आऊँ था भाई। चल मेरे गेल्या बैठ, मैं दुआ के ल्याऊंगा। ना, मैं ले आऊंगा जाके। तो एक काम कर, मोटरसाइकिल ले जा, ठीक सै? ना भाई, मैं थोड़ा घूमण का जी करै है, इस मारे जाऊँ था मैं। चलो तो मैं आ जाऊंगा, कोई बात कोनी भाई, चल। बाबू, मेरी सासू का फोन आया था, न्यू बोली लेण आवै है, अर आज ये इसके गेल है। 1.5 घंटा होगा बंदड़े नै चाले नै, आध घंटे का सारा रास्ता कोनी। आ तो जाण दे उसनै आड़ै। अर तन्नै भेजे कुण उड़ै? बाबू, मैं ना जाऊँ एक तलाक ती। तो हम तन्नै भेजां ए कोनी। जाण की जिद क्यूँ करै तू? इब तो जागी ना, तो कोई राह घाट लिकड़ेगा ना, जब भी भेजांगे, इसतै फालतू नहीं। तू चिंता क्यां तै करै है? जब तेरा बाबू कहण लाग रहा, कोनी भेजां। अरे एक बात बता, तू आड़ै बैठा बैठा बात मारता रहेगा के? उनकी छाती पे छड़ दम तारै नै। अरे एक उस बींद ने तो आ लेण दे आड़े, जो मोर बांध के आया था, उसके मोर तो तार के देखूं, किसा का लागे हो। बेशरम सै वो तो। बेशरम सै ने, अड़े बड़ भी गा ने, तो गट्टे तोड़ूंगा मेरे साले के ने। तोड़ लिए तने। मेरी सासू की किमे घणी नहीं बोल रहा तू, और इस जबान ने टेटू में बाड़ ले, के बेरा उसका मोर तो उतर। आओ। के करण आया आड़े? बस, घणे पां छू लिए तने, और बहुत घणा आशीर्वाद दे दिया हमने। आई समझ में? के मुंह लेके आया तू, के देखण लाग रहा है? क्यां खातर घूरा मन्ने? शर्म कोनी आई के तन्ने आंदे हाण? शर्म है, थोड़ी बहुत हो ने तो आवे, इन्ने तो बेच के खा राखी है। अरे चल, तेरी तो गई है गई, तेरे माँ बाप की भी भाज गई के शर्म? माँ, के बात करण लाग रहे हो? के बात के करां सां? ठीक बोलां हां। म्हारी छोरी की जिंदगी खराब कर दी तन्ने तो। एक बात बता, अरे मेरे गेल तो नाइंसाफी हो रही है। दो छोरी थी उस घर में, एक तो स्वर्ग में और एक नरक में बैठी। के मतलब है यो? उस टाइम तो तेरा बाप बड़ी बड़ी डींग हाँकण लग रहा था। इन्ने तो वो एक काम कर दिया, एक हांडी और दो पेट। बोल, जवाब दे। जवाब ना दे, बस एक एहसान कर दे, तू मर जा। मैं मेरी छोरी ने तेरे घरां भेजण की बजाय विधवा देखणा पसंद करूं। मेरे कालजे में सीळक पड़ जाएगी, कम तै कम इसने दूसरी जगह तो ब्याह दूंगा, कोई न्यू तो कोनी कहेगा कि तलाकशुदा है। बेशरम तो देखे, पर तेरे तै तले तले। अगर तेरी जगह पे कोई और होता ना, खड़्या खड़्या मर जाता। जिन पाया तै आया था ना, उनने पाया तै उल्टा चला जा। थोड़ी बहुत शर्म बच रही हो ना, तो किते कुआं जोत टोह ले, पर म्हारा पैंडा छोड़ दे। अगर न्यू ना लिकड़े ने, धक्के मार के लिकाड़ दियो। शर्म सै थोड़ी बहुत सै के? सारा कुणबा ने जेल में पां मारर, सिर्फ एक बात खातर बख्शां, बस एक बात खातर, क्योंकि मेरी दूसरी छोरी उस घर में बाळ राखी है। जै तै चल्या जा इबे, अक कार तै उतरवावैगा ने। बाबू, मैं हाथ जोड़ूं हूँ, भेज दो इसने। क्यों? क्यों भेज दूं? उड़ै हत्थ चढ़ा दी मेरी छोरी ने, हैं? के देगा मेरी छोरी ने उड़ै ले जाके तू? माँ। बस, इस गंदी जबान तै ने मन्ने माँ ना कहे, और तू न्यू कोनी लिकड़े, चल। बड़ जा। चल। कट। मारे। लिकड़ जा गाड़ दे। और उल्टा ना बड़ जिए रे, हरामखोर। सही करा माँ तन्ने, बाबू कती सही करा, मन्ने 1% भी कोनी जाणा था उड़ै। कौन भेज के राजी सै तन्ने उड़ै? भेज, हम ही कोनी भेजां उड़ै। आज भी कोनी बतावै, कितने दिन चुप रहेगा? अगर राज बन के जाणा चाहो इस धरती तै, पीछे मैं तड़पता रहूं, अक इसी के कमी कर दी, मैं कड़े तेरा साथ नहीं दे पाया। ना बोलै। भाई। पराया हूँ भाई मैं। आज तन्ने साबित कर दिया। किसी बात करण लाग रहा है तू? प्यार की ताकत आगे, रिश्ते आगे। ओए, मेरा छोटा भाई है तू, तेरे मुंह तै ये बात अच्छी कोनी लागती। पर तन्ने बेरा है यार, मैं बड़ा जरूर हूँ, पर आज तक मैं एक भी बड़ा होने का फर्ज नहीं निभा पाया। मेरे नू समझ में नहीं आती, मैं धरती पे आया क्यों? काश उस दिन माँ घेटी में गूठा दे देती तो ये बढ़िया रहता। हाँ, तो ये बढ़िया रहंदा। जद आज आड़ै आ रहा है। जिस आदमी की लुगाई उसके मुंह पर थप्पड़ मार दे, जिसका छोटा भाई उसके स्यामी फालतू बोले, उसका भाई उसकी इज्जत नहीं करे, जिसकी ससुराल में जाओ तो उसके धक्के लाग जा, तू है इसी जिंदगी पे भाई। इस जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं तो शांति मिल जाएगी मेरी आत्मा ने। बड्डा हो गया तू, ना तन्ने बता तो मैं आज ए देंदा। अपनी जिंदगी पे थूक रहा है, थू तेरी सोच पे है। अगर तन्ने हिम्मत दिखाई होंदी ना और अपना बड्डापन का हक लिया होंदा, तो आज यो दिन ए कोनी आवा। इस हालत का जिम्मेदार तू है। बेरा क्यों? अक तेरे तै जिसने जो कुछ कही ना, तन्ने वो ही मान्या, कदे अपने मन की नहीं सुनी। अरे जद मेरे पै हक है तेरा, मेरी हर चीज पै हक कोनी? है भाई, मेरा तेरे पै हक है। क्यों? क्योंकि तू लायक है, तू मन्ने अपना समझे है, जब हक है। के कहूँ भाई मैं उसने, तू मन्ने मुंह पै गाली बक दे है, 1% भी नू कोनी सोचता अर वे प्रॉपर्टी नै सब किमे समझै है। बेरा है मेरी हालत के होई है, क्योंकि मैं थारा सगा कोन था, मेरा किमे नाम कोन था, सिर्फ इस मारी। अगर मेरा नाम कुछ होता ना भाई, तो आज मेरी या दुर्गति कोनी होती। मेरी बहू मन्नै छोड़ के कोन जाती, ससुराल में के धक्के कोन लागते मेरे। सही कहा भाई, अगर या चीज की कमी है ना मेरे भाई पे, तो सोनू तेरे सर पे हाथ धर के कसम खावै है, जिंदगी में कदे ब्याह कोनी करूं। अर मेरा जो कुछ है ना, वो तेरे नाम होगा। अर वादा कर इब, जो फर्ज तू आज तक नहीं निभा पाया बड्डा होण का, वो इब निभावैगा। अर यो घर जिस तरह पहले चाल्या करदा, उसे ढाल चलावैगा। जब मैं मेरे भाई की जिंदगी में खुशी नहीं ल्या सकता ना, तो फिर मन्नै भाई कहण का भी कोई हक कोनी। भाई, किसी बात करण लाग रहा तू? ये जो तेरा प्यार है ना, या ही मेरी हिम्मत है, या ही मेरी प्रॉपर्टी है, और मन्नै कुछ कोन चाहिए भाई। पर हाँ, जो या कसम तन्नै ली है ना, इस कसम नै तोड़ दे भाई, नहीं तो मन्नै छोड़ दे। मैं वादा करूँ भाई तेरे तै, तेरा भाई तन्नै कदे पीछे कोनी मिलेगा। इब तू कोनी बोलै, इब इस घर का बड़ा बेटा बोलेगा। अर जो फर्ज बड़ा बेटा का होया करै ना, वो निभा के दिखाऊंगा। बाबू, के कहण लाग रहे हो तम? कम तै कम सोच समझ कै तो बोलो। मेरे माँ बाबू हैं ये। हाँ, तेरे तो माँ बाबू सैं ये, फूट तो मेरी दूसरी छोरी के गए नै। क्यां तै फूट गए उसके चौधरी? मेरे घर में खड़ी होकै आडी बात करण लाग रहा तू। तेरा घर? हाँ, मेरा घर है। तेरा कौन सा घर तेरा? क्यां का घर है? किमे सै हाथ पल्लै तेरे? हाथ पल्लै? हाँ। अरे मेरे तो वा चीज सै हाथ पल्लै, जो कोई सोचे तो तेरे तो देवते भी नहीं जा सकते उठै। म्हारे, मेरे घर में खड़े होकै या बात। घणा तावळा तावळा ना बोलै अर घणा ऊंचा ना बोलै, क्योंकि बोलण का लायक कोनी रह रहा तू। जो कांड कर राख्या ना तन्नै, मेरी छोरी गेल धोखा करया, म्हारे गेल धोखा करया। अरे के धोखा कर दिया? मन्नै तो बता दे, यो धोखा के धोखा कोनी करया, के धोखा कोनी करया? न्यू बताइए, के सै तेरे पल्लै? अरे मैं तो वो सूं जो अपना हक बेच कर मेरे भाइयां खातर ला दिया। तेरा भाई? तू, अरे तेरे बरगे तो किसनै कहवै है फिर? किसनै सुणा, इननै सुणावै है के? इनके कानां के ऊपर तै भी बात कोनी जावै। अरे इन्हें के बेरा म्हारे बारे में? सही बेरा सै हमनै। सिर्फ तमनै वो बेरा जो तमनै देख्या है। नीची आवाज, नीची आवाज कर पहले तो। बात करते हैं। अरे बेशरम आदमी कोन डट्या करै। अच्छी बात कोनी। सही बात है, शर्म में ना हो तो क्या बोलेंगे वे? चाची, चिल्लाण कै तो लाग रही है। मेरे माँ बाप मरे बाद नै ये माँ बाप मिले हैं मन्नै, अर मेरे घर में खड़े हो कै मेरे माँ बाप की बेइज्जती करण लाग रहे हो। तम भी अपणी भलाई चाहो ना, तो इनके पैर पकड़ के माफी मांग ल्यो। के बोलण लाग रहे हो तम? चुप! अच्छा। बहुत चुप रह ली मैं, इब मेरे बस का कोनी चुप रहणा। तम मेरे माँ बाप की बेइज्जती करोगे और मैं बर्दाश्त करे जाऊंगी? ये तेरे माँ बाप हैं? बस। तो वे कौन है फिर? इसनै अपनी मेरे कुछ कोनी लागदे वे। माँ, बहुत दिन चुप रह ली मैं इसके आगे। जो एक बेटी का घर कोनी बसा सकै ना, वे माँ बाप कोनी, जल्लाद हैं। देख लिया बाबू, या तो बोलैगी। विक्की नै तो सोनू पै कब्जा कर लिया, अर इन दोनों पितरां नै या कब्जे में ले ली। मैं तो पहलां भी एकला था, अर इब्बी भी एकला हूँ। जुकर सांप के ऊपर चील मंडराया करै ना, न्यू मंडराण लाग रहे मेरे ऊपर ये। हाँ भाई, ठीक है, मन्नै खाए हो थम नोच नोच के। अरे, मैं कसूरवार सूं, फिर तेरा नहीं, मेरे बाळकां का, जो मन्नै उनका मुंह का निवाळा काढ के अर थारे मुंह में खुआया। मैं कसूरवार सूं मेरी घरआळी का, जो मन्नै अपणा हिस्सा बेच के, मेरे बाळकां का हिस्सा बेच के तेरे माँ बाप पर लगा दिया अर थम और बड़े कर दिए। मेरा आज ताईं यो गुमान था, मेरे एक बेटा नहीं, मेरे तीन बेटे सैं। पर वाह बेटा, के कह था, अगर मैं भली चाहूँ तो तेरे सासू ससुरा के पाँ पकड़ ल्यूँ। हाँ, पकड़ूंगा मैं पाँ। फिर इसके, अर भागवान, मन्नै माफ कर दिए। तू सही कह्या करती, अक मैं गलत करूं। आज इननै गलत साबित कर दिया। आंधे आगै रोवै अर अपणे नैण खोवै। क्यों रोवै है? या दक्षिणा तो मिलणी ए थी, आज ना मिलती, दो दिन पाछै मिलती। रोणा राणा कोन्या। इब किमे ना रह तो मेरे बेटे धोरै ना रह ना, कोई बात ना। अर थारे पाँ कोन पकड़ां, हम यो घर छोड़ सकां। क्यों डोंडरे कर रहे हो? लिकड़ जाओ आड़े तै। न्यू क्यूकर लिकड़ जाओ? और बुआ, न्यू क्यूकर घर छोड़ दोगी? इसे घर पे तो हक कोनी थारा, पर अपना गाम आला घर पे थारा पूरा हक सै। पर चालो, थम मेरे गैल चालो, उड़ै रहियो। माँ, बाबू। ये माती भी कौन आया है? कड़ै जागी? के है उनका गैल तेरा? सब किमे जो मेरे तै जुड़ रहा है, मैं नहीं तो वे भी कोनी। सही बात है बेटा, तू भी चिंता ना करे, हम तेरे गेल्या सां। के देखा हम लोग को? उल्टा थोड़ी ना जाणा है इस घर में। मैं न्यू देखूं अक यो घर इतना प्यार तै बणाया मन्नै, अक परिवार खुश रहे। फिर आज बाबू, जितना प्यार तै तमने यो घर बनाया था ना, उतना ही प्यार तै तम इसमें भीतर जाओगे। अर यो सिर्फ इन ईंटां तै कोनी बण रहा, इस घर में थारा खून, पसीना, सब कुछ लाग रहा है। तो बेटा, यो घर अपना कोन्या, तन्ने ना बेरा, अपने नाम का सब किमे तेरे बाबू ने पहले बेच खूच दिया था। माँ, यो तो एक ईंटां का ढांचा था, तपस्या तो थमने करी थी इसतै आड़े ताईं पुहचाण की, अर आज थम इसने छोड़ के चाल पड़े, खंडर हो जाएगा यो। ना भाई, कित्ते कोन जावां माँ इब, इसे घर में चालांगे माँ उल्टे। अर के कहे, अपना कोनी, यो घर भी अपना ही है। मैं चुप इस मारी था, माँ कोई बात कोनी, मैं बड़ा बन के भी छोटा रहा, पर नहीं माँ, एक गलती माँ तन्ने भी कर राखी है। अगर तू भी बाबू की ढाल मन्ने छाह और प्यार देती ना, तो आज यो काम कोनी होता। चलो भीतर, मैं देखूंगा कौन काढेगा घर तै। आड़े चुप हो जिए, ओड़े रुक जिए। अगर तेरी भलाई चाहवै है तो इस देहली में पां भी ना टेक दिए। बोलिए, बोलिए फिर। बोले। तेरी इतनी हिम्मत होगी के? हिम्मत? हिम्मत की बात करेगा तू, हैं? ये थप्पड़ है ना, तू कोनी मरदा, यो मरवाण लाग रहा है। अरे इसतै आच्छा तो जान तै मरवा दे मन्ने। चुप हो जा, बहुत सुन ली मन्ने तेरी। बड्डा हूँ इस घर का, मेरा फर्ज है ना, वो निभाण लाग रहा हूँ। और ये जो थप्पड़ तेरे मन्ने ये मारे ना, ये अगर थोड़े दिन पहले मार देता ना, तो आज यो दिन कोनी आता कि माँ बाबू ने बाहर लिकड़ना पड़ता, समझ गया? बस, रहण दे, या कमी तो म्हारले की है। कमी तो सारी इससे की है, जो इसने इतनी हिम्मत दे रखी है। अरे मेरी बात सुन, तेरा जो हिस्सा बना है ना वो ले और चलता बन, चल। चलता बन? हाँ। मतलब के है? मतलब यो है, सोनू का जो कुछ भी था ना, वो इसने सब मेरे नाम करा दिया, ठीक है? तेरा तीसरा हिस्सा जो बना है ना, वो ले और चल जा, जिस तरह बोतल पानी की खाली हवा में जाया करे। चलो। जेठ जी, सही करे आज तमने, बिल्कुल सही फैसला लिया है, जो बहुत पहले ले जाना चाहिए था। अर थम, जिस दिन थारे अकल पर पड़े हुए पत्थर उठ जागे ना, उस दिन मन्ने लेण आ जियो, नी मैं इस घर कानी मुड़ के भी कोन देखूं। अरे बाबू, माँ, देख ये जोड़े हाथ, वा बैठी ना करना है, जिस दिन उसका खोपड़ा खुल जा ना, उसका दिमाग में का पत्थर हट जा, जो उसका माथा पे पड़े हैं पत्ते, उस दिन इस घर में उसने पैर टेकण दियो। नहीं तो देख वो रहा रास्ता, खैर जाओ, मन्ने मजबूर ना करो कि सासू ससुरा के धक्के मारने पड़े। माँ, भीतर चल। भाई, आ जाओ।